आसंता कालिठू बदलिब पाणीपाग मिजाज तातीरू मिलिब त्राही पश्चिमा झड़ प्रभाव रे भिजिब उत्तर आभ्यंतरीण ओडिशा घड़घड़ी बिजुली सह वर्षा हेबा नेई 6 जिला को येलो अलर्ट जारी करिछि आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र। वर्षा सह पवन नेई भी सतर्कता जारी करा जाइछि। आसंता काली 6 जिला मयूरभंज, केन्दुझर, जाजपुर, भद्रक, बालेश्वर एवं केन्द्रापड़ारे वज्रपात नेई सतर्कता जारी करा जाइछि। सेहीपरि 20 तारिख रे वज्रपात नहीं 10 जिला को येलो अलर्ट जारी करा जाइछि। अनुगुल, ढेंकानाल, सुंदरगढ़, देवगढ़, मयूरभंज, केन्दुझर, जाजपुर, भद्रक, बालेश्वर एवं केन्द्रापड़ा को सतर्कता जारी करा जाइछि। सेपटे आज भी राज्य में स्वाभाविक ठारू 2 ରୁ 4 डिग्री उपरे रहिब पारद। राजधानी भुवनेश्वर समेत झारसुगुड़ा, संबलपुर, बरगढ़, बलांगीर, सोनपुर, बौद्ध, मालकानगिरी, गजपति, भद्रक, जगतसिंहपुर जिले में स्वाभाविक ठारू 3 ରୁ 4 डिग्री उपरे पारद रहिब बोली आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र आकलन करिछि। ब्यूरो रिपोर्ट, सकाळ न्यूज।